श्री साईबाबा चालिसा साई प्रभो जगति मूलं नीवे प्रभो दत्त दिगंबर अवतारं नीतो सृष्टिव्यवहारं त्रिमूर्तिरूपाोसायि करुणीका पाडोये दर्शनमीयगरावैया मुक्तिके मार्गं चूपमया श्रीवासाय प्रभो जगति किमूलं नीवप्रभो दत्तदिगम्बरावतारं नीतो व्यवहारं। కఫిని వస్త్రము ధరించి భుజము నకు జోలి తగిలించి ఛాయలలో ఫకీరు వేషపు ధారణలో కలియుగమందున వెలసితివి త్యాగం సహనం నేపితివి ीग्रामं निवासं भक्तुलमदिलो निरूपं शिरे वासा साई प्रभो जगति मूलं नीवे प्रभो दत्तदिगम्बरावतारं नीतो सृष्टिव्यवहारं చాంద పాటల్ను కలుసుకొని అతని బాధలు తెలుసుకొని గుర్రము జాడ తెలిపితివి పాటిల్ను బాధలు తీర్చితివి వెలిగించావు జ్యోతులను ఉపయోగించి జలము అచ్చరు వందెను ఆ चूसि विन्तैनादृश्यं शिरेवास सायि प्रभो जगतिकि मूलं नीवे प्रभो अवतारं नीतो व्यवहारं सृष्टिव्यवहारं वाय्जचे सनुनीसेवा ప్రతిఫలమివ నీయాయువును బదులిచ్చి తాత్యాను నీవు బ్రతికించి పశుపక్షులను ప్రేమించి ప్రేమతో వాటిని లాళించి జీవులపైనా మమకారం చిత్రమయాని వ్యవహారం श्रीवासा साई प्रभो जगति किमूलं नीवे प्रभो दत्तदिगम्बरावतारं नीतो सृष्टिव्यवहारं निद्वारमुलो नी निलचितिनि निणे नित्यमुलिचितिनि अभयमुनि ब्रोभुमया ओरिडी शादयामया धन्यमु ओ द्वारकमायि नीलो निलचनु श्रीसायि नी दुनि वेडि पापमु वेडिमिकी ताकिडिकी। श्रीदेवासायि प्रभो जगति किमूलं नीवे प्रभो दत्तदिगम्बरावतारं नीतो सृष्टिव्यवहारं प्रलयकालमुपीतिवि वक्तुलनू नेबुब्रोच्छीतिवि चेसिमहम्मारीनाशनं कापाडि शिरडी ग्रामम् अग्निहोत्रिशास्त्रीकी लीलामहत्यं चूपञ्चि श्यामानुब्रति किञ्चित् वि पामो विषमो त्वलगिञ्चि श्रीरेवासायि प्रभो जगति किमूलं नीवे प्रभो दत्तदिगम्बरावतारं नीतो सृष्टिव्यवहारं भक्तभिमाजिकिक्षयरोगं न सिञ्चे आतणिसहनम् ूी वैद्यं चेसा व्याधिनि मायं चेसा काकाजिकी वोसायि विठ्ठलदर्शनमिच्छितिवि दामू कि सन्तानं कलिगितिवि सन्तोषम् श्रीरेवा प्रभो जगति किमूलं नीवे प्रभो दत्तदिगम्बरावतारं नीतो सृष्टिव्यवहारं करुणा सिन्धुकरुणिञ्चु मापै करुणा कृपिञ्चु सर्वं नीके अर्पितमु पिञ्चुमु भक्तिभावमुनु मुस्लिं कोने निनु मेघा तेलसु आतनि बाधा दाल्ची शिवशंकर रूपं। इच्छा वैया दर्शनमु साई प्रभो जगति किमूलं नीवे प्रभो दत्तदिगम्बरावतारं नीतो सृष्टिव्यवहारं डाक्टरु कुर्निवो रामुनिगा बल्वन्तु कुश्री दत्तुनिगा मारुतिगा, चिदम्बरकु श्रीगणपतिग मार्तान्कु बागा, कु सत्य देवुनिगा नरसिंहस्वामिकि जोषी की, की दर्शनमिच्छिन श्रीसायि साई प्रभो जगति किमूलं नीवे प्रभो दत्तदिगम्बरावतारं नीतो सृष्टिव्यवहारम् रेयीपगलु निध्यानं नी नित्यं नीलीलापठनं भक् చేయండి ధ్యానం లభించును ముక్తికి మార్గం పదకొండు నీ వచనాలు మా కవి వేదాలు శరణని వచ్చిన భక్తులను కరుణించి నీవు ప్రోచితివి श्रीरेवा साई प्रभो जगति किमूलं नीवे प्रभो दत्तदिगम्बरावतारं नीतो सृष्टिव्यवहारम् अन्दरि नानीरूपं, निमहिमा अतिशक्तिमयम् ఓ సాయి మేము మూఢులము వసగుమయా మాకు జ్ఞానమును సృష్టికి వేణయమూలం సాయి మేము సేవకులం సాయి నామము తలచదము నిత్యము సాయిని కొలిచదము साई प्रभो जगति किमूलं नीवे प्रभो अवतारं नीतो सृष्टिव्यवहारं भक्तिभावना तेलसुकोनि सायिनि मदिलो निलुपुकोनी ചിത്തോ സായി ധ്യാനം ചെയ്യാലേ പ്രതിനിത്യം ബാബാ കാൽച്ചുനിവിച്ചുനു അധി വ്യാധി സമാധി നീണ്ട ശ്രീസായി ഭക്തനു കാടോയി శ్రీడేవా సాయి ప్రభో దర్గతికి మూలం నీవే ప్రభో అవతారం నీతో సృష్టి వ్యవహారం మన ప్రశ్నలకు జవాబులు తెలుపును సాయి చరితములు వినండి లేక చదవండి సాయి సత్యము చూడండి సత్సంగమును చేయండి సాయి స్వప్నమును పొందండి భేదభావమును మానండి సాయే మనసద్గురువండి साई प्रभो जगति मूलं नीवे प्रभो दत्तदिगम्बरावतारं नीतो सृष्टिव्यवहारं वन्दनमय्या परमेश आपद्बान्धव మా పాపములు కడతేచు మామతి కో నెరవేడ్చు కరుణామూర్తి ఓ సాయి కరుణతో మముదరి మా మనసేని మందిరము మా పలుకుల నీకు నైవేద్యం वासा साई प्रभो जगति किं मूलं नीवे प्रभो दत्तदिगम्बरावतारं नीतोसृष्टिव्यवहारं जि साईनाथ महाराज की Jay!